अगर आप मन ला ना बिना मेकअप के अपन चेहरा में पाउडर चाहिए, तो आप मन ला रोड में स्वागत है। अगर आप मन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में रोड में बने स्विमिंग पूल देखना है, तो आप मन के स्वागत है भाटागांव के रोड में। अपन रोड में चलहू ना, तो आप मन के फेफड़ा में उतना ही धूल धक्कड़ जाही, जितना सिगरेट पीने वाला में जाथे। बाहुबली को कटप्पा ने क्यों मारा, ओकर जवाब मिल गे रहिस हे। ये रोड कब बनी, तेकर जवाब दे दे भैया। हमू मन पूछत हन, 3 साल हो गए कि रोड बनत काबर नहीं है, अउ कतका दिन लगही। मीनल चौबे घर 1.5 किलोमीटर दूर रहे के बाद भी ओला ये ध्यान नहीं है कि मैं अपन मोहल्ला के सड़क ला पहले बना दऊँ, ओकर बाद रायपुर के सड़क ला देखे बर जाऊँ करके। जेन स्थिति बनत हे, स्विमिंग पूल के अलावा नाला अउ नदी बने के भी संभावना ज्यादा दिखत मोला, काबर मानसून आ गए, 2-4 दिन अंदर मानसून आ जाही, बरसात आ जाही, ओकर बाद में तो सड़क बनना नहीं है, प्लांट बंद हो जाही, डामर प्लांट हा। कोई बात करे बर काबर आही? ये सरकार सोचे का करही मन आके, न किसान मन के बात ला सुनत हे, न मजदूर मन के बात ला सुनत हे, न जंगल कटत हे। अगर आप मन ला ना बिना मेकअप के अपन चेहरा में पाउडर चाहिए, तो आप मन ला रोड में स्वागत है। अगर आप मन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में रोड में बने स्विमिंग पूल देखना है, तो आप मन के स्वागत है भाटागांव के रोड में। ये भाटागांव के जो रोड है, आप बता दें कि एती ले जो कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय, ओला जोड़थे और प्रति सेकंड के दर ले जो गाड़ी मन यहाँ गुजरथे। लेकिन धन्य सरकार, धन्य महापौर और धन्य यहाँ के लोगन मन। अगर आप मन यहाँ चलथव, तो आप मन सिगरेट पियो या नहीं पियो, वो अलग बात है। आप मन रोड में चलहू ना, तो आप मन के फेफड़ा में उतना ही धूल धक्कड़ जाही, जितना सिगरेट पीने वाला में जाथे। आज यही बात ला लेकर के कांग्रेस जितना लोगन मन प्रदर्शन करत हे, बातचीत करबो और यहू ला जानबो कि भैया आखिर रोड कब तक बनही। एक ठी बाहुबली में डायलॉग रहिस हे, बाहुबली को कटप्पा ने क्यों मारा? ओसने छत्तीसगढ़ के राजधानी में बहुत बड़े सवाल है कि आखिर भाटागांव के रोड कब बनही। भैया, बाहुबली को कटप्पा ने क्यों मारा, ओकर जवाब मिल गे रहिस हे। ये रोड कब बनही, तेकर जवाब दे दे भैया। हमू मन पूछत हन, 3 साल हो गए कि रोड बनत काबर नहीं है, अउ कतका दिन लगही। अउ यहाँ के लाखों लाखों आने जाने वाला मन, चाहे वो साइकिल वाले हो, ट्रैक्टर वाले हो, स्कूटर वाले हो, बाइक वाले हो, हर कोई एक प्रश्न ला पूछत हे। अउ महापौर के घर के आजू बाजू रहिथे, यहाँ से 1.5 किलोमीटर दूर दुरिहा में है महापौर के घर, मीनल चौबे घर। 1.5 किलोमीटर दूर रहे के बाद भी ओला ये ध्यान नहीं है कि मैं अपन मोहल्ला के सड़क ला पहले बना दऊँ, ओकर बाद रायपुर के सड़क ला देखे बर जाऊँ करके। और दुर्भाग्य के बात है कि यहाँ सुनील सोनी विधायक है, एकर पहली विधायक बृजमोहन अग्रवाल रहिस, अब सांसद बन चुके हैं। तमाम एकर पास फंड है, भाई पार्षद से लेके प्रधानमंत्री तक नौ इंजन के सरकार भाजपा पार्टी के मन प्रतिनिधि बने हैं। ओकर बाद भी दुर्भाग्य के बात है कि हमन ला धरना देल पड़त है और 44-45 डिग्री सेंटीग्रेड गर्मी में अगर बैठे हैं, 2.5 साल पहले ना कोई चुनाव है ना कुछ, लेकिन लड़ाई लड़े बर, जनता के लड़ाई लड़े बर, जनता के समस्या ल देख के हमन यहाँ बैठे हैं। और हमर प्रयास एकेच है, कम से कम सरकार जागे, जाग के हमन जो भ्रष्टाचार के नाम से जो रोक के रखे रोड के काम ला, ओला कम से कम चालू कराए। बरसात आए के बाद तो काम होना नहीं है। अभी डामरीकरण के बात कर रहे, डामर है नहीं करके। मानसून तो आइच गे बस। मानसून आ गए, 2-4 दिन अंदर मानसून आ जाही, बरसात आ जाही, ओकर बाद में तो सड़क बनना नहीं है, प्लांट बंद हो जाही, डामर प्लांट हा। तो ये बने, ओकरे सेती हमन बैठे हन, ताकि हमन चेत जाए, समझ जाए, कल को बोल नहीं सके, हमन ला जानकारी नहीं रिहिस करके, ये लड़ाई लड़े बर हमन बैठे हन। ये थोड़ा तो कष्ट चाहूँ, वो दर्शक मन ला एक बार रोड बारे में बताना है, ये मैं राख थोड़ा सा। भैया, सड़क के स्थिति ये है कि जगह जगह बीच में गड्ढा है। एक तरफ के रोड बीच में हमन आज से 2 महीना पहले धरना दे रहे हैं, एक तरफ के सड़क ला बनाए, दूसरा तरफ के छोड़ दे है, डिवाइडर लगा के रखे, बड़े बड़े हाईवा जात है, बस जात है, एक्सीडेंट होवत हे, माई मन मर, एक बुजुर्ग महिला मन, दाई के मृत्यु हो गए एक्सीडेंट में, कई झन गिर गिर के घायल होए, जेकर कोई हिसाब किताब नहीं। काबर इंडिविजुअल आदमी गिरथे, कोई अकेला आदमी गिरे, ओकर घर वाले मन लेके ओला एडमिट करा देथे, इलाज करा देथे, पता नहीं चला है। सामूहिक रूप से तो होवत नहीं है। तो ये तमाम चीज़ है, लेकिन सबसे दुर्भाग्य की बात है कि अतका बड़ा सरकार के बड़ा बड़े दावा करथे मन कि हमन सब पूरा हर तरफ सुराज चलत हे, सुशासन चलत हे, और सुशासन रायपुर राजधानी के ये बॉटल नेक हे। ये जगह समझ ले कि दुरुग और रायपुर के आए जाए के बड़े माध्यम है सड़क के, वो सड़क ले एमन बना नहीं पात हे। तो ये अपने आप में सरकार में बैठे जनप्रतिनिधि, मंत्री से लेके पार्षद तक के भूमिका एमे समझ में आत हे कि एमन सब निष्क्रिय है। और आम आदमी के जतका भी समस्या है, ओकर से उनके कोई सरोकार नहीं है। अच्छा, आप मन अभी धरना देत हो, प्रदर्शन करत हो, कुछ निष्कर्ष निकलिस, बात करके करो ना। देखिए, कोई बात करे बर काबर आही? ये सरकार सुते का करही मन आके, न किसान मन के बात ला सुनत हे, न मजदूर मन के बात ला सुनत हे, न जंगल कटत हे, आदिवासी मन अपन आवाज ला उठात हे, वो आवाज ला उठाए बर कोई नहीं है, न सुने बर कोई नहीं है। लेकिन हमन अपन लोकतंत्र के जो हमर मर्यादा है, हमर जो कर्तव्य है, ओला पूरा करे बर हमन लड़ाई ला लड़त हन। हमन लगातार लड़ाई लड़बो, सरकार ला जगाए के काम करबो, और नहीं तो जैसे हमन सब तय करे हन कि अगर ये समस्या के निदान हफ्ता 10 दिन अंदर नहीं होही तो लगही तो हमन ला चक्का जाम भी करे ल पड़ही, तो चक्का जाम करके ये समस्या के निदान करबो। एक बार आप मन धरना दे रहे हो तो एक तरफ रोड ला बना दिस। हाँ, बने, आज से मुश्किल से 1.5-2 महीना पहले की बात है, 1.5-2 महीना पहले की बात है। हमन धरना दे रहे हैं, गड्ढा रहिस हे, गड्ढा ऊपर में, गड्ढा के अंदर बैठ के हमन सब धरना दे रहे हैं, उपवास रखे रहिस हमर कांग्रेस के साथी मन सब मिलके। ओकर बाद में सरकार जागिस अउ बना दिस, लेकिन फिर ओकर बाद फिर काबर बंद कर दे? ये तो मोला लगत कि भाजपा के नेता के कोनो ठेकेदार रिश्तेदार होही, ओला जतका मदद कर सकन करके हमन जानबूझ के लेट करे बर ओला सहयोग करत। जी, बिल्कुल। तो आप मन देखे ला मिलही कि जो रद्दा है, सदाबहार रद्दा है, यहाँ में प्रति सेकंड दर ले गाड़ी गुजरथे। जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ कि मानसून आने वाला है, मानसून आए के बाद संगवारी हो, ये रोड में रोड नहीं दिखे, केवल पानी दिखही, काबर गड्ढा इतना बड़े बड़े है। ओकर बाद जब सोचो कि कोनो लइका बच्चा ला धर के रोड ला गुजरही तो ओकर का हालत होही। आप मन सोचो कि ये जो रोड है, आने वाला समय में स्विमिंग पूल बनने वाला है। भैया, गलत कहा तो स्विमिंग पूल बनही ना है, फ्री में स्विमिंग पूल। से स्विमिंग पूल बने के संभावना है, अउ कुछ भी, नदी भी बन सकथे रोड, हाँ, मोला तो लगत है, है ना? जेन स्थिति बनत है, स्विमिंग पूल के अलावा नाला अउ नदी बने के भी संभावना ज़्यादा दिखत मोला, काबर ये स्थिति यही रही तो एक तरफ के गड्ढा, ये रोड में तो पूरा पानी भरने वाला है, मान के चलबे कि ये तरफ भले ही ठीक ठाक चल जाही, चल जाही, लेकिन ये तरफ पूरा गड्ढा है, जतका जगह गिट्टी पड़े। अब एमा अगर कहीं आदमी पानी भरे रही हो, ओकर बाद गाड़ी चला के जाही, चाहे स्कूटर वाले, मोटरसाइकिल वाले मन, कभी शाम के, रात के अंधेरा रहिथे, लाइट तो जलबे नहीं करे, लाइट लगाईच नहीं है, तो कहाँ से यहाँ से सुरक्षित होकर आदमी निकलही? तो मैं एक ही चीज़ कहना चाहता हूँ, यहाँ के नागरिक मन से निवेदन है मोर कि ये सड़क में आना जाना एक तो बंद कर दो और अपन सुरक्षा ले खुद देखो। ये सरकार सूत गए है, ये सरकार के ऊपर भरोसा मत रखो, सरकार के भरोसा में ये रोड में आना जाना अपन बंद रखो। बिल्कुल, मतलब जो भैया कहत हे वो बात सही है कि अगर ये रोड में आत हो ना तो अपन जान के जिम्मेदारी सवारी स्वयं रखे। अब ये कोनो भी दुर्घटना कभी भी हो सकत है। बाकी ये खबर ला ना आप पे जिम्मेदारी का बनथे, खबर ला शेयर करो ओमन तक जेमन सूते हैं, ओमन ला बताए बर कि भैया ये रोड है, ये रोड में इंसान चलथे, जंगल नो है, तो आदमी चले के लायक रद्दा बना दे। बाकी ऐसा खबर बने रहो सीजी भास्कर के साथ।